तब लगी था कि मौसा हम हमर हो। अरे तुम क्या कह रहा है बच्चा? तब हाँ, ये तुम क्या कह दिया? तो मौसा महाराज मौसा कहीं मौसा यहाँ- मौसा मौसा मौसी यहाँ तुम्हारा कौन है? महाराज कहीं के ऊ दिन से हम मौसी के पते ना है। मौसा यहाँ कोई बियाह नहीं न है। होइत है बाबा। तुमको ब्याह नहीं हो रहा है? ना बाबा। ना अक्सर हमरा तो बियाह होले लग तो हम खुदे ओकरा छोड़ छाड़ के भाग ली है। आ ई सारे आवेलन है जीव के जंजाल। जय हो भगवान भोलेनाथ कुंभ देवता, यात्रा सुफल करिह भगवान। खाली भगदड़ से बचैले रहिया, समझल ना? बस इतने में हो जात। सुन रे, पीछे पीछे चलिए आ धरे रहिए हमरा, समझले ना? अभी धरेला ना कही तू। ट्रेनवा से उतरला के बाद में वहां पहुंचबे ना, जहाँ अपने पता चल जतौ कि कुंभ में पहुंच गेली, हम कहबौ तब धरिए। तब वहीं से काला घींच ले चल। कहाँ चल रहा भैया? सार के जतरा पर बोले के आदत तोर न जतौ। आ कहाँ जाई थे भैया, कहाँ जाई थे भैया? जाई थी कुंभ नहाए। आऊ का? प्रयागराज कुंभ है, हमरो चलेला है, हमू साथे चलीबा का? ए, साहब, तीन टिकट में हाँ विकट का करे बे? हमनी दूगो के आगे जाए दे जा, आ तो पीछे से तू वही है। चल रे। उतार ना रे, उतारिए ना हुआ हो तोरा। भैया सब ढेर दूर पड़ते ना। जय हो बोले बाबा, बम बम बोले। जय हो कुंभ। या कुंभ देवता, जय भगवान। चल के चलो। जय जय भोले भरा भोलेनाथ, बम बम भोले। ए चाचा, दोनों बड़ी भारी लगत हो चाचा। भारी लग था। हाँ। अरे सार एकदम पेड़ के रख देवे मतारी जैसने हौ तोर ना, समझ ले ना? भारी लगी थौ। वो झूठो लइकवन के लेके चलेला हल। हम लेके लिखे मर दे मतारी एकर भेज लथिन है। कही तो कि बढ़िया से चली हो जा आ धरले रहिए पीछे से, समझ ले ना? आ उ अथी करिह, चल अथी एने ओने दौड़ धूप मत करिह, जने जने हम चलबुआ जने जने चलिह। एगो तो ऐसी तोर मौसी गेलथुन कुंभ में से उधरे रह गेलथुन, काई सधुआ गेलथुन कि का होलथुन। पेड़ के धरले है लइका महाराज की, कहली है कि मत भेजा जी। चल। अय मंगल भवन अमंगल हारी, अदबहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम जय जय राम सिया राम, राम सिया राम जय जय राम सिया राम। घी से महंगा खैनी भेल, अगिला दांत खुशी से गेल। राम सिया राम जय जय राम सिया राम, राम सिया राम जय जय राम सिया राम। दांत टूटित जाए डॉक्टर के आगे, दांत देखी के अगुआ भागे। दांत टूटित जाए डॉक्टर के आगे, दांत देखी के अगुआ भागे। राम सिया राम जय जय राम सिया राम, राम सिया राम जय जय राम सिया राम। सीताराम सीताराम सीताराम। ए ओम हर हर महादेव की जय। बाप रे बाप, बहुत जाड़ा लगी थू बेटा, और बड़ा जाड़ा लगी थू, नहा ले पर बड़ा ठंडा लगी थी रे, समझ ले ना? बड़ा ठंडा लगी थू रे, बाप रे बाप। अरे या कुंभ भगवान, बहुत ठंडा लगी था। अब धरबे रे कि भारिये लगतौ रे? धले रह एगो थाम तू हूँ। चल चल अब तनी आगे चल के आ साधु उधु देखल जाओ, घूमल जाओ मेला उला। अरे रुक तो, धर धर ले रहा। लगैत हत कि मौसे हत ही मर्दे तहिने उनके ऐसे मुहवा लगैत है। रुक बतिया ही पूछ ही, ढेर दिन से मौसी के छोड़ के गायब होल हत है। कहलन हल कि जाए थी कुंभ घूमे, आई लोग है कि सधुआ का गेलन हम। प्रणाम बाबा। आनंद रहो, आनंद रहो। अपने के जी कहाँ घर है? हमारा घर बच्चा जहाँ है वहीं है। जहाँ घर है वहीं नहीं है बाबा। तब लगी था कि मौसा हम हमर हो। अरे तुम क्या कह रहा है बच्चा? तब हाँ, ये तुम क्या कह दिया? तुम मौसा महाराज मौसा के मौसा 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 मौसी यहाँ तुम्हारा कौन है? महाराज कहीं के ऊ दिन से हम मौसी के पते ना है। मौसा यहाँ कोई नहीं है बच्चा। कहाँ घर है तो? अरे मेरा घर जो है बच्चा, ये सारा जितना भी दुनिया है यही मेरा घर है। हाँ सारा दुनिया घर है। हाँ बोलवा हो झूठ, तुम मौसे हाँ। यहाँ तुम्हारा कोई मौसा मौसी नहीं है। तोर घर भीतरामपुर हो कि ना? कहीं तक कि सारा दुनिया घर है। ये तुम क्या बोल रहे हो बच्चा? अरे हाँ? अरे ऐसा यहाँ पर नाता नहीं जोड़ो। इसने टाइप के सब है, कलर डिजाइन मुंह नाक सब। ऐसे ऐसे यहाँ महात्मा साधु बहुतों मिलेंगे, सब तुम्हारा मौसे है। तब मौसा तो है मर्द, झूठ बोले में तोरा लाज न लगी था हो मर्द। 9-17 बात बनावी था, तू मौसे हूँ आ कही था कि हम है नहीं। यही नालायक, हम तुम्हारा मौसा है। नालायक बेहुदा, भगना उतना सब आ गया है मेरे पास। मौसा मौसा, हम तुम्हारा मौसा है। सब अपने में जल के भस्म हो जाएगा। चले गए यहाँ से। शराब दे दे मर्द तहिने मौसा। हम फोन करी का मौसी के? मानेगा कि नहीं? श्राप दे दें। शराब रुका, हम फोन फोन मिलावे लगुआ। सही में बोलूं ना तो हम फिर फोन करके हम बोलावे जे बोला देबुआ मौसी के। मौसा मौसी के कहाँ बुलाओगे? अब तुम्हारे यहाँ कोई नहीं है। ई कह कह ना मौसा, कह दे खाली कि एक बार कि तू मौसा है। बेहुदा, पापी आदमी कह रहा है हमको कि मौसा कह दे, हम तुम्हारा मौसा है। ई मर्द झूठ मूठ के खाली नाटक करके ऐसी कही दे। चले जाओ यहाँ से। मौसी कहा कि कुंभे में गेलन है तो वो दिन से न अलन है लौट के। अरे कैसा मौसी है तुम्हारी जो मेरे बारे में कह दी है कि वो पति है मेरा? बेवकूफ पहचानते हो तुम? बे, तू मर्द पहचाने ला तो पहचानीते हुए तोरा हो, आ तू हो ऐसी कही तो गछही ला ना तैयार रहता मर्द। बे, मर्द झूठा आदमी कहीं के मौसे हुआ कही था कि नहीं। अरे बेहुदा, हाँ हाँ हाँ, हम तुम्हारा मौसा, हम नहीं जाएंगे तुम्हारे घर। क्या कर लोगे? तो ये ना मर्द कह कि न जाम घर, चाबई था ना बैठ के कही था कि घर ना जाम। जाओ, कह देना तुम अपनी मौसी से, मैं नहीं जाऊंगा। हमारा यही सारी दुनिया है। अब सारी दुनिया है, कमाए के चलते मर्द ने भाग के चलल हूँ। कही तो सारे ए मौसा कही तू ना कि चल हूँ घरे ज्यादा हूँ हटावल। अरे मैं नहीं जाऊंगा, फिर मारेंगे जल के भस्म हो जाएगा तुम। मौसा मौसी यहाँ तुम्हारा कोई नहीं है। मेरा में ही सारी दुनिया है। ए रे हथिन बाकी मौसे रे। हाँ। जब दादा लग हथुन बाकी मोर गछी ला न तैयार हथिन, का करी? ना तुम्हारा कोई दादा है और ना कोई दादी है, तुम चले जाओ, यही मेरा दुनिया है। तो एगो बात कह के जाइत हुआ मौसा, अभी 20 दिन आउ कुंभ हव आ इतना दिन में मौसी से न भेंट हो गेल है तोरा ना, तो हमरो नाम पर तू कुत्ता पोस दिह। चल। अरे जो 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 हमरो नाम पर तू का कर देवे, कुत्ता पोसवे कि सियार पोसवे, जो कर ली है। बाबा आनंद रहो बच्चा, आनंद रहो, गर्भवती भव। भुला गेली है बाबा। कहाँ भूल गया बच्चा? हमने 3 गो सहेते आयल हली जा। अच्छा। अपने के देखली तो हम कहली कि तनी देख ली बाबा, भूल आयली बिछड़ल है। एक बार एगो और समस्या है बाबा। का है समस्या? बियाह न होई थे बाबा। तुमको ब्याह नहीं हो रहा है? ना बाबा। डॉक्टर साहब हमरा तो बियाह हो रहलक तो हम खुदे ओकरा छोड़ छाड़ के भागली है, आ ई सारे आवेलन है जीव के जंजाल लेवे। सर जो ठीक है बच्चा, हाथ का रेखा तो बहुत बढ़िया है। अगला कुंभ आते आते तुम्हारा मनोकामना पूर्ण अगला होगा। कुंभ 100 बरस के बाद लगत बाबा। नजदीक जो आएगा ना बच्चा। अच्छा। कुंभ, उसी समय तुम्हारा जो है शादी होगा। जी बाबा, जी बाबा। जाओ बच्चा जाओ। अब भुला गेलन है, मिल जातन ना बाबा? जाओ, मिल जाएगा। देखी तो मिल जातन कि ना मिलता? एकदम रेखा तुम्हारा बता रहा है, तुरंत मिलेगा। जी बाबा। जाओ। चलिए जी बाबा। धन्यवाद। ए चाचा आगे चलबो ना तो मैदान करके तो एगो साधु हल बैठल, तो वो बैठल हल वो मरिया में ना, तो देखलू ना तो लगे तो कि वो मौसी निकल लगे थे। मौसी नहीं यार? हाँ। हाँ? हाँ हो। मौसी ऐसा? हाँ चाचा। दूसरों के का कही थी रे कि हमर मौसी है? ना चाचा मौसी नहीं लगे थे वो। चिन्हा है नी? हाँ था। कौन मौसी नहीं रे? मंजिल की मौसी नहीं हो। जे कुमुआ भुला गेल तू ना? हाँ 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 उहे। चल हूँ तो तनी जी। हाँ? चल हूँ ना। चलो ना। ओसा कहे क्या इन्हें? चलो ना। चल चल देखा हूँ काजनी होथुन तो ताजा ताजा सधुआल होथुन तो काजनी मिल ही जाथुन। चल। ला मौसी। कौन है दुष्ट बच्चा? नहीं देख रहा है घोड़ी हम सधुआइन है। पागल, तुम्हारा यह कोई मौसी नहीं है। ना चाचा हम मौसी हो। अरे बुढ़वा चिन्ही था ही रे कि ऐसी सब के कहा है कि मौसा मौसी मौसी हथु ना? हाँ हो वही हथी। लगई तो हथी। हाँ? लगई तो हथी। बड़ा ढेर दिन होले हल गांव में मर्दे हलथिन हल। अलथिन तो 3-4 साल हबो तो कर लथिन हाल है। एकर छोटका भईवा के जन्म होले हल तो अलथिन हल लइका उका खिलावे, आ फिर ओहे कुमवा में गेलथिन हल आ भुला गेलथिन है, तो अब उतना तो ध्यान में न है। हाँ जी मौसी ना हूँ जी। आप लोग क्या बोल रहे हैं? यहाँ आपका इसका मौसी यहाँ कोई नहीं है। ना तो देखी अगर माने लड़का ऐसा कही थे तो देखिए जी गोड़ हाथ माने हम जोड़ रहे हैं, माने न है तो कहिए बच्चा बेचारा बोल रहा है। यहाँ मेरा इसका कोई मौसी नहीं है। ये मेरा संसार है, ये मेरा दुनिया है। चले जाइए। न देखो। चले जाओ बच्चा। जी देखू चलूं। चले जाओ। बउआ मौसी आती ना हो? हाँ हो। तो लिया चला आ कह गोड़ हाथ पर हूँ के मौसी? ए बालक, चला हो हमरा साथे। आप पागल है बालक, जाओ हटो दूर। ना चाचा मौसी आती ई रास्ते में आती तो हम का करी? अरे अब तो हम का कहूँ गची तो ए जी बाकी तू ऐसा कही थे ना अपने, तू ऐसा कही था तो हमरा लगी कि एकर छोटका भईवा होले हल तो ए दोस्त लइका खिलावे आयल हल हूँ लगा है कि तू ही का। दोस्त पापी भागो यहाँ से, ना तो शराब दे देंगे। अरे बुड़बक चल। अरे उना ही रहे बढ़िया से हैं? भागो ना तो यहाँ से शराब दे देंगे दोस्त पापी। चिन्हा उना है रे? हाँ चाचा। ऐसे मौसी का आती है। सबके मौसी मौसी मौसा का नंबर है वो? हाँ। लगाओ फोन लगाही लगाओ। भागो यहाँ से ना तो शराब दे देंगे दोस्त पापी। मैं हूँ जी तुम्हें बतिया हूँ। Hello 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 बोलिए। फुचुकन जी। हाँ जी बोलिए बोलिए। हाँ, अरे ये जो है ना ये आपका साढ़ू का लड़कवा। हाँ। हाँ तो ये कह रहा है ना कि कुंभवा में नहीं भूला गए थे पिछला बार। हाँ अच्छा। आपके पत्नी तो ये कह रहा है कि का था एगो साधु दिया सधुआइन है तो कि मौसी है हमर। ना ना तो आके जरा देखिएगा का। ना जी ना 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 अभी रुको ना लोग। हाँ अरे वो हमको मिली हुई है, घर जाने के लिए नामे नहीं ले रही है। अरे बेवकूफ कहीं के बट सबके तो मौसी मौसी करते तो मौसी का तो मिल गए चल दूसरों के मौसी बना दो आई रे बौरा। हाँ सब तो मौसी लगा। हाँ जी हाँ जी अब वो लोग देख रहे धर हाँ। पकड़ के ले चला जाओ। चली तो लेके चलो ही कुंभ में से की।